हिकिड़ो हिकिड़ो माना कीअं पोइ तूं आऊं यार तो मूंखे चयो पाण जेकी शइ खाईंदासीं बराबरि खाईंदासीं। अरे जिंदगी में रुगो धोखा मुंह छो खाधा आहिनि यार। अरे मो सब ॿुधी वरितो तो धोखो खाधो मूंखे छो कोन खारायो। अड़े धोखो खाइण वारी शइ कोन हूंदी आहे, खाराए वेंदी आहे। अला ये पो मूंखे तूं खाराए। अड़े मूं धोखो कोन ते खाइणु चाहियो, पर हिकिड़े मूंखे धोखो खाराए छॾियो। मूं सॼी ज़िंदगी धोखा खाधा आहिनि। हिकिड़ो माना कीअं पोइ तूं आऊं यार तो मूंखे चयो पाण जेकी शइ खाईंदासीं बराबरि खाईंदासीं पोइ मूंखे छो कोन खारायो धोखो, तोखे ॿे खारायो मूंखे तूं खाराए। अड़े धोखो खाइण वारी शइ कोन्हे। विष्णु तूं खायो वेठो तूं खा त मूंखे खाराए त तकलीफ़ मज़ो हो या न, सची ॿुधाए मज़ो हो या न। अड़े हिन में मज़ो कोन हूंदो आहे, तकलीफ़ूं हूंदियूं आहिनि, चर तकलीफ़ूं। अच्छा बिशनी पंहिंजो पेट भरे मूंखे विसारे छॾे ऐं अॼु जेका ठीकु कोन खाराईंदो मूंखे जेका 15-20 रुपया ख़र्ची मिलंदी ऐं पाण खाईंदो तूं ॿाहिरि मूंखां न घुरिज ॿुधाए मां वञा न पियो ॿाहिरि अॼु जेका ठीकु मुंहिंजी करे खणी जूता वरितोसीं। अड़े इहो त धोखो आहे जेको तूं मूंखे छॾे वञे पियो, हिनखे त धोखो चवंदा आहिनि। हाल ख़बर आहे मूंखे इहो धोखो ज़ाइके वारो शइ हूंदो, मसाले ताज़ा हिन में महिल छा विझंदा आहिनि खायो करे। विष्णु मूंखे सलाह कोन थो ॾिनी।